नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे कराची खां ख़बर ॾींदा हलूं त कराची सिंध हाई कोर्ट जे लाजर बैंक स्कूल फ़ीअनि में गैरकानूनी इज़ाफ़े बाबति दरख़्वास्त ते ॿुधणी ख़ानगी स्कूलनि खे 1 महीने खां वधीक फ़ीअनि जी ओगारे खां रोकींदे नयो चालान जारी करण लाइ 15 अप्रैल ताईं मोहलत ॾेई छॾी आहे। जस्टिस अकील अहमद अब्बासी, जस्टिस मोहम्मद अली मज़हर, जस्टिस मोहम्मद फैसल कमाल आलम ते बदल 3 रुकनी बेंच जे रूबरू स्कूल फ़ीअनि में गैरकानूनी इज़ाफ़े ख़िलाफ़ दरख़्वास्तनि जी ॿुधणी कई वई। ख़ानगी स्कूलनि तरफ़ां 2 ऐं 3 महीने जी फ़ीअनि जी ओगाड़े ते अदालत कावड़ जो इज़हार कयो। जस्टिस अकील अहमद अब्बासी रिमार्क्स ॾींदे चयो त तव्हां त टैक्स जे खाते खां बि अॻिते निकिरी विया आहियो। अदालती हुकुम जी भञकड़ी न कयो, अञा नरमी खां कमु वठी रहिया आहियूं, सख़्ती ते मजबूर न कयो। उस्तादनि खे 3 महीने जो पघार एडवांस ॾींदा आहियूं, खेनि 50,000 रुपये ते सही कराए 25,000 रुपया ॾींदा आहियो। शागिर्दनि खे 3 महीने जी फीस जो चालान ॾींदा आहियो। छा तव्हांखे सुप्रीम कोर्ट जे हक़ में फ़ैसिले जो इंतज़ार आहे? अदालत ख़ानगी स्कूलनि खे 1 महीने खां वधीक फ़ीअनि जी ओगाड़े खे रोके छॾियो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।